नरसी जी महाराज फकीर बने हुए हैं, महात्मा बने हुए हैं और संतों के सानिध्य में भजन कीर्तन कर रहे हैं। भगवान ठाकुर जी को विराजमान कर रखा है, पूजा पाठ करते हैं, ध्यान करते हैं, सुमरण करते हैं, करताल लेकर के गायन में मगन हो जाते हैं और केदार राग गाते रहते हैं। भगवान श्याम सुंदर को रिझाते हैं। वास्तव में प्रेम से, अनुराग से, भाव से भगवान बहुत प्रसन्न होते हैं। प्रजा कल्याण के लिए, जनता के लिए, जीवों के कल्याण के लिए कीर्तन किया जाता है तो भगवान प्रसन्न होकर के भक्ति प्रदान करते हैं। नरसी जी महाराज पीताम्बर पहने हुए हैं, टोपी धारण किए हुए हैं और उनके सानिध्य में देखो भोले भाले साधु महात्मा, कोई सूरदास जी हैं तो कोई निरा पापी भक्त लोग और बहुत सारी है जो साध्वी बहना भी है। उसमें उनकी एक रतन सेना नाम की बिटिया, वो भी है जो भजन करती है। झाड़ू बुआरी लगाते लगाते दो बहनें एक बार आई थी, वो भी वहाँ बैठ गई और साधना कर रही है वहाँ। उनका भी कितना बड़ा भाग्य है कि नरसी जी महाराज ने उन्हें भी अपना लिया। नरसी जी महाराज की एक पुत्री सेना कंवरी, जिसे नानी बाई बोलते हैं, उसकी बेटी का विवाह का लगन, जिनका प्रसंग अपन ने कर लिया। इस अवसर पर श्रीरंग जी ने एक कुमकुम पत्रिका कोकलिया नाम के ब्राह्मण के साथ में भेजी। और नरसी जी महाराज को भी यूं हुआ मन में कि देखो, देखो, सगा जी हमको भी याद कर रहे हैं। ब्याव के बहाने वहां हम सगा जी से मिलके आ जाएंगे। नरसी जी महाराज ने प्रसन्नता व्यक्त की और वा कुमकुम पत्रिका सिर पे लगाई और सबसे ऊपर नाम सांवरिया का, हरि का, भगवान का, और भगवान के पास में जाकर के और भगवान से प्रार्थना किया कि प्रभु, देखो, इस कुमकुम पत्रिका में सबसे ऊपर आपका नाम है, तो आप ही ये मायरा बरसोगे। अब मैं आपके भरोसे ही इन साधु महात्माओं के साथ अपनी बेटी नानी बाई के यहाँ जा रहा हूँ। एक बार भाई बंधुओं को भी टंटोळ लूँ कि भई आप भी साथ चलो। नरसी जी महाराज के मन में प्रसन्नता भी है, उमाव भी है, बेटी से मिलने का एक वो भाव भी है, प्रेम है। और सगा जी के आसपास वाले भाई गनायतों से मिलने की एक मन रे मांयने है नरसी जी के। बहुत दिन हो गए मिले ने, इसलिए नरसी जी महाराज तैयारी कर रहे हैं मायरा लेकर के जाने की। तो आसपास भाई काका है, काका रा बेटा भाई है, बाबा है, बाबा रा बेटा भाई है, और भी कड़ूमा में आडा टेडा लागणा आळा सबां ने कह रिया है, भायां, मायरो लेन जावणो है, आप भी साथे चालज्यो। सब के हालां देखां। पाड़ोसियां ने कियो, मोहल्ला वाळां ने कियो, और जूनागढ़ में जितना भी 700 नागर ब्राह्मण हैं, उनमें खास खास जिका नेड़ा लागता, संबंधी लागता, वेने बोली आवे। और कियो भायां, थोड़ो काम सारो, एक काम ओ आईगो है मायरा रो, मने एक बैल छकड़ी दे दो। भाई लोग कियो, नरसी जी, बैल छकड़ियां अठे कठे है? छकड़ियां तो पुराणी हैगी, नोरा रे पीछे पड़ी है, टूटी फूटी है नरसी जी, बा काम आवे तो ले आवो। अब नरसी जी विचार कर रहे हैं, देखो ताजी और सुंदर बढ़िया छकड़ी इनके बाड़ों में पड़ी है, लेकिन वो देना नहीं चाहते। जगत का लोग स्वार्थी है, वे सोच रहे हैं कि अगर आ गाडोली दे दी तो तोड़ फोड़ ले आई, तैयार करणा इनके पास में कीं है नहीं। तो वे लोग नरसी जी ने कुछ भी नहीं देवे। नरसी जी रे पास में पहले धन था, माल था, रुपया पैसा था, और अच्छी सोंज थी, तब सब लोग आया मिलता। नरसी जी हूँ भाव हूँ बोलता, प्रेम हूँ बोलता, और कुछ लेण देण भी करता। नरसी जी वेने रुपया पैसा टक्का भी देते रे। अच्छे सेठ रहे हैं नरसी जी तब। अब नरसी जी ने 56 करोड़ की माया पूरी की पूरी साधु महात्माओं को खिला पिला करके, भंडारा करके लुटा दी। और स्वयं एक फक्कड़ हैं, महात्मा हैं, कमंडल हाथ में है, भगवा पहने हुए हैं, टोपी आदि लगाई हुई है। तो लोग सोच रहे हैं कि अब इनको कुछ दे देंगे तो वापस मिलने वाला तो है नहीं। इसलिए कोई भी बवार रखणी नहीं चाहे नरसी जी रे हाथे। नरसी जी बोलिया, अब एक ही जगह पड़ी है गाड़ी, बा भी तो बताओ, टूटी फूटी है तो ही काम में लेवां के। म्हाने तो इतो काम सारणो है, नगर अंजार जायर पाछो आणो है। हाथे सूरदास है, बेने गाड़ी में बिठाए और आराम हूँ जूनागढ़ हूँ नगर अंजार जायावां। गाडोली देखे तो गाडोली टूटी पड़ी है, पेड़ो है वो भी है डिगमी कर रियो है। नरसी जी महाराज और लोगों ने बोलिया, भाई, वो पेड़ो ठीक करा दो। बोले, पेड़ो ठीक नहीं हुए, म्हांके पास कीं भी अबार औजार नहीं है। तो नरसी जी थोड़ा कीं लार और लकड़ी ला करके पेड़ा ने ठीक अटकार के अब वो ठीक हो जाए के फाड़ी आदि लगाई। और जुवाड़ियो टूटोड़ो, तो जुवाड़ो भी थोड़ो सो ठीक करियो। दूसरा भायां ने जाइन बोलिया, भायां थोड़ा बैल दे दो ना, 2-4 दिनां वाते। भाई लोग बोलिया, नरसी जी, बैल तो बूढ़ा होगा, खेतां में काम ही नहीं आवे, नाथां काट दी, और वे गलियां में फिर रिया है, बे काम आवे तो लियो वो। नरसी जी मन में विचार करियो, देखो, ताजा बळद ऊबा है, नागौरी बैल फाड़ करे जेड़ा, खल दियोड़ा है चमकीला, बे बैल नहीं दे रिया है। पुराणा जिका बैल हल नी हरदा नहीं है, और मुंडा में दांत ही नहीं है, और बळद है, आंख्यां में आंसू टपक रिया है, पांकड़ा चिपियोड़ा है, ऐसा बैल बताया भाई लोग के ए बळद है, ले जाओ तो नरसी जी। अब हगळा ही भाई लोग है, मन में विचार करे, देखो नरसी कने तो कीं पावलो ही नहीं है और मायरो लेर जावणे री तैयारियां कर रियो है। देखो रे मर्दां, देखो नरसी है, मायरो ले जावणे री तैयारी करे। आपस में कानाफूसी करे, ठलोखड़ियां करे, मजाकां करे नरसी जी माथे। वास्तव में जगत रा लोग भक्तां माथे इण तरह है जो मजाक, मिसकरी, ठलोखड़ी करता ही रेवे। बे है जिको तरह तरह है, ताना मारता ही रेवे और बेने जलील करता रेवे। बे सब भेळा वेर कियो, नरसी कने कीं है नहीं, तो मांगतो फिरे लई। नरसी जी कियो, भाई, आप हाथे नहीं हालो तो कीं कोनी, पर एक कपड़ो तो हाथे दे दो कीं कीं। एक एक देवो तो म्हारे कने 5-10 कपड़ा हो जाए, गांठड़ी बांध, कम कम मैं मायरो लेके जाऊंगा बेटी के। सब जणा के अबार काम काज है, अबार नी हालां, म्हाणे कने कपड़ा आयोड़ा कोनी अबार। कपड़ा उण टाइम बहुत महंगा। नरसी जी सबां ने बकार रिया, पर कोई भी नरसी जी ने कपड़ा भी नहीं दे रिया। पुराणा पुराणा कोई कुछ भेंट आयोड़ा, वे गांठड़ी पड़ी ही। नरसी जी सब सूरदासां ने बोले, हे महात्माओं, भक्तों, चालो भाई मेरी बेटी के मायरा में। तो ज्ञानदास, माणकदास, ध्यानदास, श्यामलदास, छबीलदास, रामघटादास, छोटादास, मोटादास, हरिदास, बुदरदास, ए सब दास, सूरदास योड़ा लाई भजन कर रिया है। नरसी जी भिक्षा लेके आ जाते हैं, इन महात्माओं को भोजन कराते हैं। ए महात्मा कियो, नरसी जी, न्याल व्या, 5-7 दिन तक मायरा रे मांयने ताजा पकवान जीमां, ले जाओ म्हाने भी। सांवरिया रा वांई भजन करां। ई बानो आपरा सगा जी भी म्हाने मिल जाई। ले चालो नरसी जी। नरसी जी महाराज कियो, भक्तां, आ बैलगाड़ी मैं लेके आया हूँ और पुराणी बैलगाड़ी मिल गई है। टूटी मिलगी गाडोली, ने बोदा मिल गया जंत। बेल्यां रा मुखड़ा में दाढ़ ना कोई दंत। बोलो भगत और भगवान की। टूटोड़ी गाडोली मिल गई। अब इत्ता सूरदास भी टूटोड़ी गाडोली माथे बैठी, जणो तो पड़नी पड़नी है। बोदी गाड़ी वेर फिर लेर भीर हो जा, रस्ता रे मांयने कणे तो फिर कीं टूट जा, कणे कीं टूट जा, कणे बेरिंग टूट जा, कणे स्प्रिंग है जकी हिलण लाग जा, ब्रेक कणे लागे ही कोनी सही, आगे जाय र जंप में पड़ जावे। तो इणी प्रकार वां टूटोड़ी है जको गाडोली है। बळद है बोदा, पुराणा, दांत ही कोनी, डाढां ही कोनी, एड़ा बळदां नरसी जी लेर आया। और सूरदासां ने बोले, सूरदासां, अब आपां ने चालणो है, बैलगाड़ी री नी तैयारियां करो। और नरसी जी री पत्नी है, बा ताना सुणा रही है। देखो, मोडियां कने है तो कीं नहीं है, और जावण री तैयारियां कर रिया, मायरो करण में तैयारियां कर रिया है, पावलो भी कोनी। और मोडिया देखो, हिनाण हंपाड़ा कर परान रवाना हो रिया है। अब सब सूरदास सुबह जल्दी उठ्या और न्हावण वाते जा रिया है तालाब में। नरसी जी री पत्नी केवे के ए तालाब में जावे स्नान करणे, दो चार मोडिया उठे डूबे क्यों कोनी के? अठे बैठा रोटियां खावे, पोई पोई रोटियां, मैं तो सारे दिन थाक जाऊं, खीचड़ो कूटूं, ए सब जीम जावे है मोडिया। 16 सूरदास हां ना, एक नहीं हां। सभी सूरदास सुबह तैयारियां करे तो एक ज्ञानदास कियो, भाई देखो भगताणी जी कांई बोल रिया है। दूजोड़ा कियो, ज्ञानदास जी, ए आपां ने गीत हुणा रिया है मीठा मीठा, ए हुणने मिल रिया आपां ने। नरसी जी कीर्तन हुणावे, नरसी जी री पत्नी आपां ने मीठी मीठी है चुटकुला हुणा रिया है। ए चुटकुला में आनंद है, यूं मान लो, नी यां दूजी जगह जावां जणा आपां ने कुण टेल करी, कुण टेम में रोटियां जिमाई, अठे ही बैठा हो। जिते के ध्यानदास बोलिया के माणकदास जी सही बोलिया है, ज्ञानदास जी सुणता जाओ। और नरसी जी है भगत है, बेणे दिल रे मांयने भगती है। यूं करके स्नान करने गया है तालाब में और स्नान हंपाड़ा करके आया। नरसी जी री पत्नी कह रही है कि देखो मोडिया तिलक करे र, छापा करे र, नाटक कड़ा कर रिया मोडिया, फिर माला पहरे है र, फिर शंख फूरे जोरूं। मोडिया का नखरा देखो के सब मोडिया ध्यान भजन में बैठे हैं, अर ललाट पळक रिया है, अर तिलक लगाया हुआ है, अर साधु महात्मा है कीर्तन में बैठे हैं। अर भाई नरसी जी, म्हाने मायरा में ले चलो। नरसी जी के संतां, गाडोली लेर आ गया हां, बेलिया लेर आ गया हां, बैठो आप, ठाकुर जी ने विराजमान करो। सब सूरदास ठाकुर जी महाराज ने गाड़ी रे मांयने विराजमान करे है। नरसी जी महाराज हगळा सूरदासां ने गाडोली में बैठावे और बीच रे मांयने ठाकुर जी महाराज, पास में छोटी एक कपड़ा नी गांठड़ी, तूंबार, खप्पर, चीपियां, ए साथ ले ली बहुत सारी। अर कहा भाई, ए आपां मायरा में धर देवां। गोपीचंदन साथ में ले लिया। सूरदास सब गाडोली में बैठे हैं और बळद जोतिया अब नरसी जी महाराज। बळद जोतिया उण टाइम रे मांयने गांव रा लोग भेळा वे, देखे होळो होळो, अरे देखो देखो नरसी जी मायरो ले जावे, हंस रिया है नरसी जी माथे, ठट्ठा कर रिया है। देखो देखो, ए मायरो ले जावे, ए मोडिया ने हाथे ले जा रिया है। गांव घेर भेळी हुई, करत सकल मिल सोर। नरसी निर्धन जाण के, कुटुम करत सब रोर। नरसी जी ने गरीब जाण, निर्धन जाण, गांव रा लोग मजाकां उड़ा रिया है, केवे, अरे देखो मर्दां नरसी में तो मायरो ले जावे रे, देखो मरदां। अरे मायरो ले जावे, देखो मरदां, नरसी मायरो ले जावे रे, देखो देखो मरदां रे। भाई बंद नरसी रा बोल्या, एक अचंभो आवे रे। भाई बंद नरसी जी रा बोल्या, एक अचंभो आवे रे। अरे लेण देण ने कछु ना सूझे, गे भी गोता खावे रे, के नरसी मायरो ले जावे रे। अरे देखो भायां नरसी मायरो ले जावे रे। देखो देखो मरदां, देखो देखो मरदां, नरसी मायरो ले जावे रे। बोले भगत और भगवान की। सब जणा केवे, देखो देखो रे मरदां, देखो नरसी जी मायरो ले जावे, देखो देखो। बे हंसी उड़ा रिया नरसी जी री। अब नरसी जी महाराज सब सुण रिया है, वेने देख रिया है, देखो ए मने कीं नहीं दियो है, तो ये क्यों कर रहे हैं भगवान ऐसी लीला? कारण इसका है कि नरसी जी महाराज इतने बड़े भगत हैं कि भगवान सहायता करने के लिए आए हैं, पर अब जो है परख हो रही है कि ऐसी स्थिति में ने भाई बंधु पाड़ोसी सहायता करे कि या नहीं करे। कल नरसी जी महाराज धाम पहुंचे और बाद रे मांयने दावा करे कि म्हाणे परिवार रे मांयने इत्ता बड़ा संत व्या के रोटी रो तो कदी पूछी ही कोनी वेने आय रे। दूध और चा पाणी रो ही कदी नी पूछे वे। और दावा करे, म्हाणे परिवार रा मोटा संत है, जिंदगी में आयन कदी रामा राम जी नी करे, अन भळे कहे कि म्हाणे तो इत्ता मोटा संत होगा सा परिवार में। उठे राम जी रे धाम रे मांयने फिर दावो करे ना, जणा कहते हैं, जिंदगी रे मांयने कदी नरसी जी ने खिचड़ी रो पूछ्यो भाई? कि हाँ, कोनी पूछ्यो। अच्छा, ते नरसी जी ने कभी दूध लाइन पिलायो कि नहीं? नरसी जी रे अठे इत्ता संत महात्मा रेवता, बेने संत महात्मा ने कदी टहल करी, सेवा करी? बोले, नहीं। कदी थे बेने महात्मा ने आय थोड़ो बहुत भी कीं कीं खिचड़ी आदि नाश्तो पाणी करायो? बोले, नहीं। जण अब मोक्ष चाहो, कांई कारण मोक्ष चाह रिया हो? यूं मोक्ष फोकट में मिली थाने? 72 वंश ने तारण आळा ऐसा महात्मा नरसी जी। पर बे भाई बंधु कोई भी नरसी जी री कीं भी सहायता नहीं करी, ठट्ठा कर रिया। और केवे, देखो, देखो, ओहो, नरसी जी मायरो ले जा।